रहे नै, नाट भी जा ब्याहवर का नहीं टालना। तो के पड़ूंगी भाभी नै छोटे देवर का, चाहिए प्रण पालना। पति के कहे नै नाट भी जा ब्याहवर का नहीं टालना। हैं? हैं? क्या है? तू दारू पी के आया है? हाँ, पी रहा हूँ। ब्याह तै पहले तो ना बताई थी तू दारू पीवे है। मैं आज पी रहा हूँ। पी रहा हूँ। चल तू, औरत का काम बाहर का कोनी होंदा, भीतर का हो है। चल भीतर हो। चल। आई। मेरा हाथ पकड़े तू। हाँ, भीतर हो, भीतर। औरत का काम भीतर का हो, भीतर। अरे खड़ी खड़ी के करण लाग रही है तू? टिकड़ा ले दे, कोई घाल के सोऊंगा मैं। टिक्कड़ के तेरे हाडां के पोऊं, किमे सामान है भी घर में? टिक्कड़ पो दे। छत्री आदमियां का के कोनी इस घर में, बता के कोनी? ना इस घर में आटा, ना इस घर में सब्जी, तेल भी कोनी। रोज की रोज किस पे मांग के ल्याऊं? तमने तो शर्म आवे कोनी। के का है इन छत्री आदमियां का, के कहता हूँ, नूण कोनी? नूण की थैली लेकर जा रहा, देख, वा धरी बेड के नीचे। आँख खोल ले, आँख। आँख बनवा रखी है के तने? आँख मेरी कोनी बन रही, तेरी बन रही है, पी के नै मूत बने है श्याणा। रोटी, रोटी के तेरे हाडां की पोऊं, इस घर में चून भी कोनी, सब्जी भी कोनी, तेल भी खत्म हो रहा है, क्यां की रोटी पो दूं? भावें इतने पड़ोथने। पड़ जा इब, नी सुणै किमे और मेरे पे। इस घर में किमे खाण का तो है कोनी, पाणी ल्याऊं, उस तै भर लिए अपणा पेट अर सांस मत काढ दिए। ले, पाणी पी ले। वाह। ऐ मत करे, पी ले पाणी नै। हे भगवान, किसके पल्ले लगा दी मैं? फूट गए मेरे तो। ब्याह तै पहले तो न्यू कह्या करते, राणी बणाऊंगा राणी, बणा दी राणी। बेवड़ा किते का, क्यूकर पसर रहा है। सुणै है के? खड़ा हो जा इब तो, सवेरा होगी। रात नै तन्नै पड़न ना दी, कम से कम इब तो दूध ल्या, चा पी लेंगे। कदे तो कती सत्संगा बन जा है अर कदे मूत पी के आ जा है। तेरा सांग ए समझ कोनी आ रहा मेरे। इतनी फालतू क्यां खातर बोलण लाग रही तू सवेरे सवेरे? फिर हो गए शुरू, शर्म तो है कोनी तेरे, बेशरम किते का। चा पियोगी? अच्छा। खड़ा होके दूध ल्या, हो ले खड़ा। चा पीने में जानू आड़े लेफ्टिनेंट लग रहे हैं मेरे ऊपर। अच्छा, रोटी आपे बन जावे। चुप हो जा। एक तो 10 वाली दूध की थैली ल्याऊं हूँ, ले 10 का तो दे दे के। मैं कमाऊं? कमाऊ तो तू है। उधार में ल्याऊं, सवेरे सवेरे दिमाग खराब ना करे। दिमाग के तेरे है, और किसी का दिमाग के कोनी, बेवड़ा। ब्याह तै पहले तो न्यू कह्या करता, कोठी है म्हारे कोठी, किले हैं। अरे देख, किसे मकान में लाके छोड़ दी, मेरे तो कती फूट गए। मैं तो उरे 1 मिनट भी ना रहूं, ऊपर ते दारू पीण लग गया इब। चा की घूंट बना ले, जा। तो क्यूकर बना दूं? गैस भी खत्म हो रहा है, ऊपर तै चूल्हा खातर लाकड़ी कोनी। हे भगवान, खा लिया इस रांड ने तो माथा। 10 का दूध ले आया हूँ, वो भी उधार में। चा की घूंट बना ले, मन्ने कोनी बेरा क्यूकर बनाओगी। तो रोज की रोज पड़ोसी के ऊपर जाऊं? तमने तो शर्म आवे कोनी, लेकिन मन्ने शर्म आण लागी। चल, चा की घूंट बना ले, जा। मेरी बात सुन लो, अगर आप न्यू ही रखोगे ना, मैं अपने घर चल जाऊंगी। इस दूध में के चा बनेगी? के भुंडा दूध है, कदे भी ना पी जा मेरे पे तो। एक काम करूँ हूँ, यो तो किमे करे कोनी, मन्ने जाणा पड़ेगा, मांग के ल्याऊँ प्रदीप पर के, के बेरा मिल जा थोड़ा बहुत दूध, नहीं तो यो आदमी तो मन्ने आधी मौत ए मार देगा। बहुत परेशान होगी मैं तो उरे। देवर, देवर, बेरा ना सै भी कोनी। प्रदीप देवर, देवर। हाँ भाभी, के काम आई है? मैंने कहूँ थी थोड़ा बहुत दूध पड़ा है के? तू दूध की बात करे भाभी, मैं मलाई डाल दूँ? ना, बस दूध, दूध दे दे। ले दे भाभी। वो तेरा बेरा है, तेरा भाई रात की दारू पी के आ रहा है, और किमे भी सामान कोनी करना है, कहूँ जब लड़ाई करे मेरे की। कोई बात कोनी भाभी, किसी भी चीज की जरूरत हो ना, मेरे धोरै आधी रात नै आइए। आधी रात में तो क्या करूंगी मैं, बस दूध घाल दे मेरे। ठीक है, ले भाभी दूध। किसी भी बात की टेंशन ना लिया भाभी, मेरा भाई तो दारू पीवे है, हम तो कोनी पींदे। जाके ना मेरे भाई ने चा पिया दी भाभी। बड़ी मेर आवै तेरे भाई की तने। भाई तो सै भाभी, मेर तो आवेगी। जा सैट देणी जाके पिया दे भाभी चा, बाट देखदा हो तेरी। जाऊँ हूँ देवर, मैं न्यू कहूँ थी। हाँ। एक बार खेत कानी भी चल जा, तेरा भाई तो जाण कोनी देवै। इबे तो मन्ने टाइम कोनी, थोड़ी देर में आ जाऊंगा। चल आ जाइए याद करके। ठीक है, मार आऊंगा गेड़ा थोड़ी देर में, आधा पौना घंटा में गेड़ा मार आऊंगा। ठीक सै। ठीक है। देख, कड़ै भाभी करम फूटते जा हैं। पहली तो दारू कोनी पिया करता म्हारा भाई, इब दारू कुकर पीण लग गया। एक एक चीज नै तरसण लगी मेरी भाभी। भाई बणे के, आखिरकार हमने सहारा देणा पड़ा भाभी ती। दूध तो ल्याई मांग तांग के, तम तो ल्याओ कोनी। ना, किसके बारणे ताकदी फिरै तू सवेरे पहला? तेरे पै बिना चा रुक्या कोनी जावै। मैं ल्याया था उस दूध में बणाई क्यों ना? तन्नै अब्बल बढ़िया चा भावै है। के भूंडा दूध था वो, कदे भी ना पी जा मेरे पे उसी चा। उरै आके कम से कम ये रोटी राटी तो खाण लागी। मेरे घर में तो कदे मैंने ये सांग देख्या ए कोनी। उरै आके देखूं, जमा भूंडा काम है। बावली, बुरे दिन भी सबके हों हैं, अच्छे भी सबके हों हैं। तम तो धक्के दे कर राखे भूंडे दिन, ना तो भूंडे दिन आण आले तो कोनी है, धक्के ओड़े लगा राखे हैं। मेरी बात सुन, मैं भी जाऊं हूँ काम पे, जाके सिलेंडर भी भरवा दूंगा तेरा, और आंदे आणी घर का सामान भी ले आऊंगा। कलेश ना ठाया कर, नू ना करया कर, कच्चा दिल कर रही है खामखा का। हाँ, फिर मूत पी I है, काम का तो रोज की रोज नाम लेके जाओ है। अरे काल पार्टी थी यार दोस्तां की, जिब पी ली। डेली पार्टी रहे के तेरी? तेरी आ भरवा के प्या दे हों, बोले तन्ने मेरी भाभी की सूं, मैं तो डाटूं था उनने, कोनी पीणी रै, कोनी पीणी, धक्के तै बोल्या ना, एक पैग ले, फिर मुंह में चली गई। मखा भाई और दे दो दो तीन, मन्ने के बेरा था पां लड़खड़ा जांगे, मन्ने तो नुए कोनी सोधी थी, किस टाइम सोया हूँ, किस टाइम नहीं। इब के पिए तू, तन्ने मैं प्याऊं, देख लिए, घर में मैं नहीं पाऊंगी, कोए और पावेगा, इस झुंड का ताला लाग जाएगा। कोनी पीऊं स्याणी, कोनी पीऊं, विश्वास भी करया कर, कोनी पीऊं। कर राख्या विश्वास, तेरे समझ ना आवै बात, रोज की रोज एक ही बात समझाऊं हूँ, लेकिन तू तो कती एक कान तै सुणै है, दूसरे तै काढ दे है। शर्म नाम की चीज ए कोनी। बस ये भाषण देणे बंद कर दे, सिर दुखै रात का पहले। हो रह जा, सामान लिया जा, उठ के जा। ले आऊं। और मेरे बाबू का फोन आया था, बात कर लिए। कर लूंगा। कर लूंगा। भाभी राम राम। राम राम। है से भाभी? एक आग तो बुझाई है, इब दूसरी आग बैठ गई। आ जा उरे चिलम ठा कै नै। भाभी, आज म्हारै ए कोनी तो मैं थारै लेण आ गया। तै के सोचै है? थारे घरां नत्थू मैं। तमने भी कौन नत्थू बता दे, तम तो असली नंगड़ हो नंगड़। चिलम की हालत देखिए, शक्ल भी इसी है, इसी है चिलम। ए बेकार, सारा एक खानदान इसा है तेरा। मैं तो सोचूं थी कि यो घर इसा है, लेकिन तम सारे एक से हो। भाभी, तन्ने नंगड़ कित तै लागे हम? यो छत्री माणसां का कुणबा है यो। छत्री माणस? अर तम नंगड़ हो नंगड़। किसने बणा दी तम छत्री माणस? थारे तै भूंडा काम तो कित्ते भी कोनी देख्या। बस वा ए बात है, मैं इस घर में रहगी तो बस गया, ना तो इस ढूंढ में ताला लागणा ताला, कोई बीरबानी ना आवै उरे। भाभी, भाई तो आज मौका पाया कोनी, हम सोचे भाभी दो बात प्यार की आप तै कर लेंगे हम तो। मेरे गेल के प्यार की बात करेगा? तेरा भाई हो ना जब आया कर उरे, अर नू मत आया कर। घणी मेर मत ले अपणे भाई की, बेरा मन्ने किसा है वो। अर इब नू कर, एड़िया का थूक लगा अर नमस्ते कर जा। ठीक है भाभी। ठीक है, जा आराम तै, नू चल जा, तो क्या ना सुणा रे। आ जा मुंह ठा के नै, काम तो सै ना किमे। भाई, थोड़ा भाभी का ध्यान दे दे। भाई सै शराबी, काल नै किमे चुक होगी ना, मुंह दिखाण जोगे हो रहा है काम में। भाई प्रदीप, बात तो न्यू सै, मैं गया था चिलम के बहाने, ठीक सै, मान ले भाभी के सार लागे, क्यों टोल के लगा, ठीक सै, उन्होंने जांदे मांजणा मार दिया यार। भाई ठंडा करके खा ले। तो भाई मन्ने एकदम चावल पर मुंह कोन कर ले, ठीक सै, मन्ने तो पहले राम रमी करी थी। एकदम तो चुबारा कोन चढ़्या था, ऐसे ऐसे चढ़ना पड़ेगा पैड़ी नंबर वाइज। वो तेरी बात ठीक सै भाई। के बात भाभी, हम छत्री आदमी ने देख के कुआड़ बंद क्यों करे है? ना देवर, इसा तो किमे कोनी। घाम हो रहा था, कुत्ते बड़े थे जब करूँ थी गेट बंद तो मैं। भाभी, हमने भी कदे चाय पानी पिया दे। दूध तो सै कोनी देवर, पानी प्या दूंगी। ठीक सै भाभी, तेरे हाथ का पानी पिया दे। बड्डी भाभी ने छोटे देवर का चाहिए परणवा लेना। पति के कहे नै नाट भी जा, देवर का नहीं टालना। नो भाभी, चल भीतर बतलावां सुख दुख की, आड़े तो बहुत ज्यादा गर्मी है। देवर बताऊं तो हूँ, सवेरे की लाइट कोनी, बहुत घणी गर्मी हो रही है, जब भी तो मैं उरे बैठी थी। ठीक सै, फिर भीतर चलो फिर, आड़े ज्यादा गर्मी है आड़े। न्यू कर देवर, चल आ जे, जा, एक ने भेजूं हूँ, दूसरा जब भी तैयार होकर आ जावे है। ठीक सै भाभी, मैं चला अगर तू नाराज सै तो। मैं तो के नाराज हूँ थी। ठीक। किस किस ने के के कहूँ, इनकै शर्म तो है ना। एक ने भेजूंगी जब भी दूसरा तैयार होके आ जाएगा। जणु के धर्मशाला है, बेशरम किते के। ये तो बिटोड़े में पांडा कोन छोड़े, उरे भी आ रही है। भाभी। हाँ देवर। के बात, तू गोश्त जो पहले रखेगी हमने? आराम तो, आराम कर भीतर, मैं गेरूंगा गोश्ती तो। अच्छा, मैं काम ना करूंगी तो और कौन करेगा? तू एक दिन कर देगा, दो दिन कर देगा, काम तो मन्ने करना पड़ेगा। ये भी मरया ना हूँ मैं, ठीक सै? मैं जो इतना कई वो काम करूँगा अभी, ठीक सै मैं? ठीक सै, ठुआ दिए तासला, भर दूं मैं इसमें। नू कर, कोसे भी घाल दे इसमें। चलो, यो तो सुख होया, गोश्त तो घाल दिया इसमें। पैसे भी इतने चलेंगे मेरे पे। के बात, मर गए भाभी जमाए, किमे खान दे को? बस देवर, घणे होगे, इतने ना चल मेरे पे। के बात भाभी? बात क्यों देवर, तने बेरा इतना चाले मेरे, बोझ घणा ना चाले। दो चार और घाल दे ले। घाल ले फिर, तू ही ठा के ले जाइए, मेरे पे ना उठे ये। ठीक तो मैं ले जाऊँ, के बात होगी? हाँ, ठा ले सर पे। ठा ले वे। देखे बड्डी भाभी ने छोटे देवर का चाहिए पुण्य पालना। पति के कहे ने नाट भी जा, देवर का नहीं टालना। तू देखे बड्डी भाभी ने छोटे देवर का चाहिए पुण्य पालना। पति के कहे ने नाट भी जा। काढ़े तो और घणाए चाहे तने। हाथ खा में प्रेशर उधारी भी काढ़े भाभी है। जा फेर ही बोली जाके काम भी करा किमे। ठीक है भाभी, जाऊं। ओ राम, कसूती गर्मी पड़न लागी। एक बात तो सही होगी, एक तो ये काबू में आ गया, दूसरे ने और काबू में करूंगी, जब आराम से रहूंगी, ना तो कोई काम की पड़ेगी, ना ही किते आन जान की पड़ेगी। एक पे घर का काम करा लूंगी, एक पे घेर का करा लूंगी, और जब तीसरा ही फंसा तो उस पे खेत का करा लूंगी। सारे काम सही हो जाएंगे फिर तो। फिर ना ही तो मन्ने दुखी होना पड़ेगा और ना ही मेरे बटेऊ ने दुखी होना पड़ेगा। आराम से रवांगे फिर। फिर पी जाएगा वो दारू, मेरे के दिक्कत होगी, सही हो जाएगा। अरे भाई, है के कोई घर पे? और गुड्डी ठीक है? हाँ अंकल, ठीक हूँ। और घर बार परिवार? ठीक है अंकल, सब किमे। ब्याह सुख शांति तो होया सी? और जमा मौज करूँ हूँ, दिखदा नहीं करियो, कति करम फोड़ दिए तुमने मेरे। थोड़ी बहुत भी शर्म ना आंदी के? क्यों, तो कम से कम पछतावा कर लो। के बात होगी बेटा? के बात होगी? इस घर ने देख लो और मेरे काम देख लो। जब आई थी इसी थी के मैं? घर बार तो बेटा हमने बढ़िया ही देखा था। सही कहो हो, इस घर बरगा तो किते घर भी ना मिले। जमा दुखी हो ली अंकल मैं उरे। जो तुमने ब्याह करना था, कम से कम ढंग की जगह तो कर दो रे। बेटा, वो बात हमने तो बढ़िया देख दाख के तसल्ली तो सारे अपने चाचा ताऊ तै भी तसल्ली करी थी हमने। किसे बल तै भी सुख कोनी, एक बल तै सुख होया करे, कोई सा बल तै कोनी। और ऊपर तो खसम दारू पीण लग गया अब तो। फिर बेटा तने बतानी थी। हाँ बतानी थी, वो तो माँ की तो बेरा पाट गया ना, तुमने के बेरा पाटे था, मर जाओ मर जा, बेरा पाटे तुमने। गुड्डी, कित जा रहा है? जा रहा होगा दारू पीण। और मैं तो हूँ बेटा, मैं जाके बात करूँ मैं। तम ना पाओ, तम ढो लो। ठीक है बेटा। तू नू कर देवर, चला जा उरे तै, तेरे भाई का आण का टाइम हो रहा है। आओगा तो छो में हो जाएगा, नहीं तो। अब यो किमे काम बता दे, किमे थोड़ा घणा किमे रो दो। ना देवर, काम तो सारा हो गया, बस दो चार दिन हो गए, मेरी हिम्मत ना है, कसूते चक्कर आवें हैं। मेरा भाई सोनू तै कह रखी है मैंने, भाभी के पीछे पीछे लग्या रह, और थोड़ी सी भी परेशान ना होने दिया कर भाभी ने। बेचारा काम तो सारा करवा दे हो, पर तम भी तो सारा खेत का करवा दो। कोई ना, इब जाओ, वो दारू पी आओगा, फिर कलेश करे कमरे के। तू इतनी डरे ना भाभी, इसा फांसी कोन तोड़े भाई, उसका नशा है कोन उतरता 24 घंटे, म्हारे तै बेरा कोनी। किमे भी कर सके वो, मार भी सके मन्ने वो। तम नू सोचो कि मैं नू ही करूँ हूँ। कोई बात इतनी नहीं डरे भाभी, सारा काम ठीक होगा। ठीक सै, मैं जाऊँ हूँ। ठीक सै। तू इतना आराम कर, ठीक सै। कित जा रहा था अनूप भाई? मैं तो खेत कान जा रहा था। हाँ, वो गुड्डी ने शिकायत लगाई थी। के? वो कहती दारू पीवे है। पहले पिया करदा, इब आगे तो कोन पीऊंगा। जो मेरी गलती होगी, मन्ने माफ कर दियो। भाई अनूप। हाँ। दारू पी, हिसाब शर्त पी भाई, इतनी भी ना पीवे कि तेरा घर उजड़ जा। इब तक तो नशा में घूमी जा बाहर, घर ना बच्चे परेशान, घर ना कौन आओ तने बेरा इस बात का? कौन आओ जाओ है? वो प्रदीप अर सोनू भाई कितने चक्कर मारे है, अर तै दारू का नशा में सड़ी जा है। चल दिखा मन्ने। दिखा, घर संभाला जा। अनूप भाई, देख ले, अरे, सबूत दिखा दिया होगा। क्या खातर? अरे, क्या भाभी का हाथ क्यों उठा ले रहा तू? मैं तो लस्सी लेण आ रहा था। घालूं तेरे राबड़ी। अरे, अरे यो क्या था? भीतर चल। उसका क्यों मारना? अरे बात तो सुन लो। तो? वो तो लस्सी लेण आया था। फिर इसका मतलब भीतर बाड़े ले लस्सी लेण आया था। तो फिर क्या बात होगी? घर का है, कुणबा का है, किते बाहर का हो तो भी, घर का है तो आ गया भीतर ने। क्या बात होगी? किसने सिखा दिया आप ते? अरे के कह दी जो इतनी छो में हो रहे हो? हे भगवान, औरत के देख लो कितने रूप हो हैं। भीतर हो ले तू, भीतर हो। तो रूप क्यों है, बात तो बताओ। ना, यो बाहर के ट्रेलर था। ट्रेलर क्यों था? आप मन्ने जाणो ना, मैं कितनी तेज हूँ। अच्छा। ये दोनों भाई ना रोज ही रोज आया करते कि भाभी मेरे ते बात कर ले, बात कर ले। अच्छा। मखा नू तो ये पांडा छोड़े कोनी, इन दोनों में काम लगा लूंगी, आपे भाज जाएंगे दुखी होके। अच्छा। अरे तो काम में इतने राजी हो रहे हैं, एक तो भाज भाज घेर का काम करे है, अरे एक अरे मान गए तो तने। देख लो, अच्छा। दिमाग सही लगाया ना। सही करा।